दादा? ये दोखा हर जात बेरा टोकता रहता है। अब ते कइसना मनसे है जी? एके सांस म पुलिस दरोगा असन तिखारता हस। अब ते कोन अस? आगू एला तो बता। का बतावंव महाराज, मैं ह इहिंचे के किसान त आंव, मैं पलटू आंव दादा, तू कोन अखाड़ा म बिराजथव? ते कइसना मनसे अस कहिथंव, ते हमला नइ चिन्हता रहता हस। हमन बाबा लटपट दास, हम अपना गुरु संग जगन्नाथ जाता रहता है। हमरा गुरु बड़ जबर है। संत मटकन दास का नाव नहीं जानता है का? मैं ओखरे चेला है। आय, काय केहे दादा? वह दे मटकन दास गोसाई ला कोन नहीं जानही गा? कहिथे, ए दे बेलोदी के जग म उही महाराज ह पानी ला घीव बनाए रिहिसे। उही महाराज हे का जी? त तें हर काय समझती रहता हस जी? हमरा गुरु हर घात जब्बर गुरु आय। जब ओहर धियान म बइसता हे, त ओखर आसनी हर भुइयां ले दू हाथ ऊपर उठ जाता हे। फेर तें हर तो अड़हा मनसे अस। तें हमर गुरु के महत्तम ला कइसे बूझ सके गा? ठउका कहिथस महाराज। नहीं तो हम का लबारी मारे गा रे पलटू? तें हर कभू देखा रहता है हमरे गुरु ला? कहाँ पाबे बबा, हमर कहाँ अइसन भाग हे गा। हमन तो ये पापिया पेटेच के पूर्ति हो गे हन। कहाँ रमे हे जी तोर गुरु हा? महूँ हा देख लेतेंव। यह दे, देखे ना, इही ला कहिथे कोरा म लइका अउ गांव भर ढिंढोरा। अरे वो दे तो बइसे हे गा, पीपर के तरी म, जा न दर्शन कर ले। हो, तभी त कहिथंव, काय लक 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 करत हे पीपर के तरी म कहिके, दोहा काय महाराज? ओहर तिरसूल हे जी, तिरसूल। जतके हमर गुरु का तप होता रहता है, ततके वो तिरसूल हर लहुकता रहता है। अइसे? मोला ओलंग अमरा देते गोसाई। अब देखो जी पलटू, हमला बिल्होरो झन, हमर गुरु महाराज ला पूजा म बेरी होता रहता है, हम पान फूल लानने जाता रहता है, हमला टेम नहीं है। छिटकुन संग दे देते बाबा। एक बेर के कहे ला तेहर समनता कइसे नहीं रहता है? का ते कोनो लांगड़ा खोरवा अस, जउन तोला हम अमराए गा? घात डेर्राथंव जी, तेकरे सेती कहिथंव, कहूँ घुसा जही अउ तिरसूल ले भोंग देही, त मेहर ओकर का कर लेइहंव? कहूँ चिमटा म मार मार के लोर उपका देही त, तेकरे सेती कहिथंव जी। अरे नाही गा पलटू, हमर गुरु हर तो सऊँहे भगवान आय, घात मयातुर हे। झइन डेर्रा दऊ, जा दर्शन कर ले। जात हंव ददा, जाएच के ये। अटपट दास, बेटा अटपट दास, वो दमहा लोटा मा जल ले आए गा? हव महाराज, बने मांज धो के जल ला लाना हूँ गुरु, अउ आसनी ला घलोक जथा दिया हंव। बने करे अटपट, अउ लटपट हर पान फूल लाने बर चल दिस रे। वो हर तो तइहा के लिकरा हे महाराज, अभी हबरती रहता होय गा। वो हर धीरलगहा मइनसे आय जी, ते हर बने टिंगे टिंग जमो काम ला सरो डरथस। तोरे किरपा हे सतगुरु, नहीं ते हमर असन अड़हा मइनसे ला कोन ह गियान ला देता? मोर जनम ला तेहर सुफल बना दिए पिता। कइसे बेगारी असन काम ला करथस रे? आसनी हर तो धुर्रेच धुर्रा होगे, जथाए के बेरा झटकारे तक आत नहीं रे। अभीचे झटकार देता है महाराज। अरे, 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 हत तोरे बिद्दूर, अब फु, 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 अरे, फु, फु, अब घुचे करा ले। काय होगे गुरु? अरे जखा, काय होगे? फु, फु, हर पटा गे, निच्चट अड़हा हे पूजा हर। जौंहर होगे गुरु। जौंहर होगे कहत हस। यहा दे, लोटा हर घलो धुर्रा में पटा गे हे। अब ये जल हर कोन काम आही? फटिक ओला ओती। ए दे गुरु, आसनी ला फटिक दिया। तोर करम फाट गे रे अड़हा। अरे मैं हर आसनी ला फटिके बर केहे रेहेंव, ते पानी ला रे। ये पानी ला फटिक, पानी ला। ए ले महाराज, अब तो बनिस। हत तेरे लेड़गा, ते हर मइनसे अस ते जनावर रे? जउन ते अस महाराज, उही महूँ हँव। फेर मोर लंग भलवा असन मेछा दाढ़ी नइ हे गुरु। ते हर जउने अड़होथस, तउने ला तो करत हँव मोर बाप। हो रे अटपटहा, ते हर मोला भलवा कहिबे रे? तेकरे सेती कहिथे, पानी पिये छान के अउ चेला बनावय जान के। अरे भकला, मैं हर तोला पानी ला फटिके बर केहे रेहेंव, ते लोटा ला रे। गुरु के गोठ, पानी हर तो लोटा में रिहिसे गा, तेकरे सेती लोटा सुद्धा फटिक देंव पूजा ला। कहीं चूक होगे का बाबा? क्षमा बड़न को चाहिए, छोटन को अपराध कहिथे गुरु। हव रे बछरू, तोला क्षमा करिहौं रे। अइसन चिमटे चिमटा ठठाहौं, ते जनम भर बर चिन्हा हर उपक जाही। जा अउ लोटा मा जल भर के ले आ। अउ लोटा? अउ लोटा तो नइ हे गुरु। निच्चट लेड़गा ए गा दे हर। अरे मोर ददा, मोला काबर कंझात हस रे? अरे जा न रे, इही लोटा म दूसर जल ला लान। फेर कइसे सुकुड़दुम हो गे हस? जात काबर नइ हस? ते हर तो दूसर पानी लाने बर कहिथस महाराज, फेर दूसर पानी लाने में तो अब्बड़ अबेरा हो जाएगा। काबर अबेर होही रे? का हुआँ कोनो हुर्रा बिघवा हर बइठे, जउन तोला हबक देही? नहीं गुरु, तोर चेला ला कोन हबक सकती रहता है? फेर जभे मैं हर दूसर बउली ला खनूंगे, तभे तो दूसर पानी लानूंगे जी। ते बइहा हर कइसे आय ताय बकरत हे गा? अरे जकला, जा ना उही पानी ला ले आन ददा। फेर ते हर बोक बाय काय देखत हस रे? तोर गोड़ ह चटक गे हे का रे? नइ उसलय? आय? मैं हर तोर गम ल नइ पाय सकती रहता हूँ मोर बाप। ते हर तो कह दिए उही पानी लाने बर, वो पानी ल तो भुइयां हर सोख डरी रहता है। अब मैं हर वो पानी ल कहाँ लाऊंगा मोर पिता? हो रे लेड़गा, तहीं हर ठउका कहत हस। यह तरा बुढ़ापा में देह हर मोला निच्चट गिंधिया डरिस गा। अरे जा रे ददा, आगू जिहाँ ले जल ला लाने रेहे, उहे ले फेर भर के ले आ। अइसे कहा ना महाराज, एदे लान देवत हों। ये ले ददा, जम्मो पान, फल, जर, मूल ला धर के आ गे हंव। ले उतार गुरु। अरे, ते हर तो अउ छेद बाहर करत हस। सइखो रुख ला काबर उखान के ले आय रे? अब्बड़ गरू हे गुरु, मोर मुड़ी ह लुड़ुर लुड़ुर करत हे, एला उतार दे। अरे, तो तोला कोन हर रुख ला उखाने बर केहे रिहिस रे अनचेतहा? तहीं तो कहे रहे गुरु, जा पूजा करे बर बने पान फूल ल ले लान कहिके, तेकरे सेती तो लाने हंव गा। त अतेक बेर कइसे होगे रे? फूल हर तो लंघियाते मिल गिस बाबा, फेर ये दे रूख ला उखाने मा मोर पोटा टघल गिस। बड़ चिम्मर होती रहता था बुजा। अरे बुजेरी, त तें हर रूख ला काबर लाने रे? तें हर कहे रहे ना, पान फूल ले लान कहिके, त मैं कहा, चलो, ये फूल हर तो मिल गे, बने बड़े जनिक रूख ला उखान के ले जांव, गुरु देखिहै, त घात खुश होही। अहो रे, मैं हर घात खुश होहूं, तोला वरदान दिहूं। कहाँ रेहे रे अड़हा? मैं हर पाना ला का करिहंव रे? कोनो गरू बोकरी अंव जौन चगलिहंव? पाना ला देवता म चघाबे नहीं महाराज। कोन देवता म चघथे रे, दे रूख हर? महादेव मा, महादेव मा नी चघय बाबा, बेल पान हर। ते येला रूख ला चघाही रे फकला, फटीक ये सब ला। सी, बाँच गेंव दादा। बड़ गरू मरत रहेंव। अरे जकड़ा, दे फूल मन ला काबर पटक दिए रे? तहीं तो कहे महाराज, कि जम्मो रूख ला नहीं, तो का आधा ला फटिक देंव। अरे बितूर, ये फूल ला काबर मंगाए रहेंव रे? पूजा करे बर ताय। त फटिके काबर रे? तहीं तो कहे गुरु, फटिके सब ला, तो फटिक देंव। अरे अनचेत हो, मैं हर तो रूख राई ला फटिके बर कहे रहेंव। क्षमा कर दे देवता, मैं हर तोर गम ला नी पाएंव, अउ डर के मारे तिखारे घलो नी सकेंव। मोला डेर्राथस रे, मैं हर कोनो बघवा अंव? तोर जटा हर तो बघवा के पूछी ले घलोक लम्हा हे जी। फेर तें हर गुरु नो हस। गुरु ले नी डेर्राबो जी, त का अपन ससुर ले डेर्राबो? करम फाट गे गा। एक झिन हर भलवा बना दिस, अउ दे बिगन गत के हर मोला बघवा कहाथे। एकर ले तो मैं हर बिगन चेलेच के बने रहेंव। उहू अटपटहा हर कहाँ मर गे, आवत घलोक नहीं हे। आ गया गुरु महाराज, बने सफ्फा पानी ला ले लाना हो गुरु। अउ लोटा मा तो धुर्रा हर चटके हे रे, बिन मांजे ले आए रे असात। तेहर तो मांजे बर नहीं कहे रहा जी। अउ तेहर कैसे सकते हस गा पलटू? मुसवा असन मुचुर मुचुर देख रहा है। आउ हमर गुरु गोड़ म ढलंग जा। पाँव परत हूँ गुरु बबा। चिरंजी रह बेटा, मुठा भर लइका होवय अउ गोड़ भर कांटा गड़य जी। आय, काय आशीष देथस ददा? ओकर गम ला नी पायो। अरे पलटू, हमर गुरु घात ज्ञानी हे गा, ते काय समझती रहता हस? त मुठा भर लइका कैसे होही जी? तोर मुठा म के अंगरी हे जी? मोर मुठा में एक, दो, तीन, पांच ठीक तो हे दादा। हाँ रे, हमर गुरु हर कहिथे, तोर पांच झन लइका होवय। जाने जी? जाने बाबा, फेर गोड़ भर कांटा ह गड़ही त मर नहीं जाओ जी? अरे नाही रे, तोर गोड़ म 10 ठिन अंगरी हवे नहीं? हाँ। त हमार गुरु महाराज हर कहिथे, ते तोला जनम भर म भइगे दसे ठीक कांटा हर गड़े। काबर हांसथस जी? काबर हांसथस जी? अरे काबर गिजिर गिजिर करत हस रे पलटू? हमार गुरु ल बिजरात हस का रे? दे तो रे मोर टेम्पा ला। तू टेम्पा दव का नहीं बोला। चिल्लाओ ददा, मैं ह तो डेढ़वा हों जी, फिर मोर कहाँ ले लइका होही? मोर शीश हर अकारथ नहीं जाय जी पलटू। हाँ। त काय समंती रहत हस? पखना म हमार गुरु हर दुबी ला उपजार डरथे। घात जब्बर गुरु आय गा, तोर पाँव परंव गुरु महाराज, महू ला अपन चेला बना लेते जी। अरे कहाँ पाबे, ये दे अटपट अउ लटपट ला चेला बना के भर पाएंव बाबू। अब कभू कोनो ला चेला नी बनावंव। तोर पाँव परंव ददा, मोला चेला बनाइच ले। चेला बनई हर कोनो सहज बात ए का? ये हर घात मुस्कुल आय। ते हर काय समंती रहत हस? गप ले खाबे त खवा जाही। तभो ले चेलवा बनाई लेते महाराज, ते जउन अढ़ोबे तउने करिहंव पिता। ते हर जानथस रे पलटू, चेला मन ला का का करना परथे तेला? काय करथे महाराज चेला मन? चेला मन बड़े फजर ले उठ जथे, गुरु के पांव पर के स्नान ध्यान करथे, तहां ले गुरु के पूजा के व्यवस्था करथे। व्यवस्था करथे, त फेर? तहां ले भिक्षा मांगे बर जाथे, बने सुग्घर भिक्षा ला लान के गुरु करा मड़ाथे। अइसे? त फेर? तहां ले बने रांधथे अउ गुरु ला जिमाथे। गुरु हर जब जीमथे, त चेला मन चंवर डोलाथे, अउ जब गुरु के जीमे ले जउन बांचथे, तउन ला परसाद सही खाथे। नहीं, त फेर? तहां ले जब गुरु हर बने खा पी के ढलंगथे, तब चेला मन ओकर गोड़ ला चपकथे। गोड़ ला चपकथे? त फेर? जब गुरु के नींद हर परथे, त चेला हर सुतथे, अउ ओकर नींद के उमचे के आगू चेला मन जाग जाथे। संझा कुन घलो अइसने करे बर परथे। घात मुश्किल ए जी चेला होई हर। करलई होगे जी, अब्बड़ टांट बुता आय ददा। अउ गुरु ह काय करथे जी? गुरु हर काय करही रे, चेला मन ला ज्ञान सिखोथे, उनला आशीष देथे। सिरतोन कहिथस ददा? नहीं त काय, लबारी मारत हंव रे? ते काय समंती रहत हस? हमार गुरु से किरिया खवाएगा का रे? नहीं महाराज, गोठ त आय, त तेहा चेला नहीं बनावंव कहिथस, त मोला गुरु बनइबे महाराज? आय, ते हर बइहा गे हे का रे? महूं तोर गुरु बन जातेंव देवता। वो चिमटा म मारिहंव ते तोर। मारबे त मार ले गोसाई, फेर मोला गुरु बनाई लेते गा। मोला पहिली गुरु बनाबे महाराज। मैं हर पहिली आए हों रे, मोला पहिली गुरु बनाही। नहीं जी, मैं हर तो पहिली ले कहे हों, कस जी गुरु। अरे दे तो रे मोर चिमटा ला, दू दू गोंदा गोद देंव दे बेर्रा मन ला। मोला गुरु बनाई ले महाराज। मोला पहिली गुरु बनाई ले। अरे पहिली मोला गुरु बनाई ले। मोला गुरु बनाई ले। अरे चुप रे, बेर्रा। मोला गुरु बनई लेते, ये छत्तीसगढ़ी प्रहसन अभी आप सुन रहे थे। लेखक थे डॉक्टर नरेंद्र देव वर्मा, प्रस्तुतकर्ता थे किशन गंगेली। भाग लेने वाले कलाकार थे घनश्याम सेंद्रे, मोमिनुद्दीन शम्स, मुकुंद कौशल और किशन गंगेली।